नमस्कार मित्रों, मैं हूं रोहित और आप लोग देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी व्लॉग। मित्रों, आज हमारे घर आई है मेरी नानी और मेरी नानी कैसे दिखती है मैं आपको अभी दिखाऊंगा और कितनी एज की है उसको। और वैसे मेरे को देख के आपको क्या लगता है मेरे नानी की कितनी एज होगी? अगर आपको कुछ अंदाज़ा हो रहा होगा मेरा एज और मेरी नानी का, तो मेरे को कमेंट करके ज़रूर बताइएगा। आइए, मैं दिखाता हूँ अपने नानी को। ये इधर बैठी है मेरी नानी घर में, ये नानी। अरे, निक्की भी आ गई। ये इधर निक्की भी आ गई अभी। अब मेरी नानी भी ये इधर बैठी है। मेरी नानी, मेरे नानी को देखो। व्हाट्सएप में देखे, ये मेरी नानी है। अरे, मेरी नानी कितने साल के, मेरे कमेंट करके जरूर बताना। के साल होए तोला उमर है? अभी कितना होत होही? 90? 80 साल, 80 साल की है मेरी नानी। और वो अंदाज़ा भी ऐसे लगा सकते हैं, मेरे 46 ईयर अभी चल रहा है, 46 ईयर एज चल रहा है। उस हिसाब से आप हिसाब लगा सकते हैं मेरी मम्मी का कितना हो रहा होगा। अब 46 है, मेरी मम्मी का 25, तो उस हिसाब से हो गया, हाँ, कितना हो गया? 45 और 25, तो हो गया 5 5 10, 70। और मेरी नानी अगर घर द्वार आई होगी तो पहले के ज़माने में क्या है, के साल में शादी होय रहिस, के साल में गवन पठौनी आय रहिस? नाना बोले, नाना चल दिस। वो परम धाम में है नाना जी हमारे, पहले चले गए थे परम धाम में। और हमारे नाना जी पहले जॉब में थे एसईसीएल में, और बहुत जगह वो नेपाल के नज़दीक, नेपाल के नज़दीक था, दुर्गापुर में थे जॉब में। पहले भिलाई स्टील प्लांट में थे एसईसीएल में, फिर वहाँ से ट्रांसफ़र होके वो उत्तर प्रदेश टनकपुर गए, फिर दुर्गापुर गए, फिर नेपाल बॉर्डर में है, नेपाल बॉर्डर का दुर्गापुर में थे? टनकपुर। दिल्ली से 24 घंटा का रास्ता, 12 है बस। अच्छा, दिल्ली से 24 घंटा का रास्ता टनकपुर, ऐसा बता रहे हैं। वहाँ पे जॉब में थी, मेरी नानी भी साथ में रहती थी। और ये हमारी नानी बहुत बड़े खानदान की, बहुत बड़े गौंटियन घर की बेटी है, बहुत बड़े घर की जी की बेटी है। इनके पिताजी के पिताजी के नाम में इनके गांव का नाम, गांव का नाम रहिस ना काशीडीह, काशी कोन हरे? काशी उनके बसाए गांव के। हाँ, तोर बबा के? ओकर पुरखा के। हमरे गांव के से तो हमरे घर बसे भरुआ कट्टा हम मन ह। हाँ, हाँ। उमरपोटी। अच्छा, उमरपोटी नहीं गा, वहाँ तो मैं के कहा था। काशी गौंटिया नाम लिख के थे, हाँ। उहाँ के बसाए गांव। अच्छा, काशीडीह, ये उतई के पास में है काशीडीह, वहाँ की रहने वाली है। इनके पिताजी का नाम श्री भक्तू राम भारती, और वो बहुत बड़े दाऊ थे वहाँ के और आसपास में जाने माने व्यक्ति थे। और उनके चंदा। हाँ, और इनके माता जी का नाम चंदा है नहीं, और बहुत बड़े गौंटिया थे वो। और हाँ, हाँ। पुण्यमती। हाँ, हाँ। और छह झन भाई। हाँ, हाँ, हाँ। तो पहली बबा खतम होइस कि ये है? तो माँ। छेवारी में नहीं जाना। अच्छा, हाँ, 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 हाँ। मतलब जब छोटी थी हमारी नानी तभी, मतलब, हाँ, पैदा हुई उसी समय, मतलब छेवारी बोलते हैं, जिस समय डिलीवरी हुआ रहता है उसी समय मेरी नानी की माँ खत्म हो गई थी। उसके बाद फिर मेरी नानी के पिताजी फिर दूसरी पत्नी लेके आए उनके, हाँ, सुखरी से। छह भाई। हाँ, तो उनके बाद फिर इनका छह भाई हुए और सभी भाई लोग बहुत अच्छे पद में भी हैं, बहुत अच्छे जगह में, है ना। एक भाई इनका ग्राम सेवक है, दूसरा भाई नेता है, ऐसा है। और इनका उस समय, जहाँ तक मैं जानता हूँ, जब मैं छोटा छोटा था, मेरे नानी के साथ मैं रहता था, कहाँ, उमरपोटी में, जब बबा वहाँ ड्यूटी में चल देते थे टनकपुर, तो बीच में रहती थी नानी, तो उन्हीं के साथ रहता था मैं। तो उसी समय हुआ बंटवारा, बंटवारा हुआ तो उस समय इनके पास 100 एकड़ खेत था। 20 एकड़ पाय रहिस हमर दूनों बबा। हाँ। 100 एकड़, 110 एकड़ लंबरदारी मोरे। हाँ, कितना? 120 एकड़? 20 एकड़ में नहीं, हाँ। 20-20 एकड़ दोनों बाबा पाए रहिसे। हाँ। तो 110 एकड़ सकेले हमर बाबा। अच्छा, 110 एकड़ खेत की भी मालकिन थी हमारे नानी, लंबरदारी, और सब जो खेत खार है, हमारे नानी किसी तरह का माया मोह या किसी प्रकार का धन का कभी लोभ रहा नहीं, और इसलिए ना सब जितने भी प्रॉपर्टी खेत खार था सब अपने भाई लोग को दे दिए कि आप लोग खाओ कमाओ। मोरो घर में। हाँ, और इनके खुद के ससुराल में भी मतलब बहुत संपन्न थे, इनके खुद की नानी थी। हाँ, हाँ, तो इनके नानी, इनके खुद की नानी, कहाँ, रिसाली ना, ये हरे रिसाली, बोरसी, बोरसी ना तो रहे तो ममा दाई गाँव। ममा बेटी, बेटी। हाँ। मोरो माँ नहीं जाने, सगमाला। अच्छा। और मोर माँ बड़े। अच्छा। का नाम रहिसे? तोर माँ का नाम रहिसे? हाँ, तोर माँ के चंदा, ओकर माँ के, ममा दाई खतम हो। हाँ, हाँ, तोर ममा दाई खतम हो। ओकर माँ ने के कहा समझ दादा कि एक झन दमाद, पाँच छह भाई नहीं, एक झन बेटी हमर दाई है। हाँ, हाँ, गे ना। अभी चलत मान है। हाँ, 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 तो अभी भी है उधर, बोरसी में अभी भी मान गौन होता है और उधर भी परिवार है, है ना? तो इस तरह का है। और पहले की बात अलग थी, पहले मैं और नानी दोनों जने रहते थे ना वहाँ पे, तब फिर दोनों जने फिर रहते थे, एक साथ सोते थे। और रात में ना जब मुसवा परेशान करता था ना, तो दोनों जने कूदते थे। और तरिया कूद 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 आज रख राती, हाँ, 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 बोल रही, हाँ, और खिड़की लगा देखावे पंचेली। हाँ, वो। हमारे घर इंग्लिश में सम्राट भेजन, हैं? बिस्कुट भरे रही। हैं? मोरे घर लगे हवे, जाने? हाँ। स्वेटर वेटर पहना के बिदा करे, हम तक किस्मत में लागत है, एकर बाप ना त निपोर दे। हाँ, हाँ, तो मेरी बचपन से मेरी माँ, मेरी नानी सेवा की है, उन्हीं के घर मेरा जन्म हुआ था उमरकोटी में, और मेरा जन्म प्रमाण पत्र भी उमरकोटी कोतवाल से लिखा हुआ अभी भी मेरे पास है साक्ष्य के रूप में। तो इस तरह था, और वहीं रहते थे। मेरे फादर भी वहाँ जॉब में थे, एचएसीएल में, तो वहीं रहते थे। तो बचपन, खैर, मैं बचपन की बात, बहुत सारी बात मेरे को याद भी नहीं है। और मेरे बचपन का फोटो कभी मौका मिलेगा दिखाऊंगा। फोटो कहाँ की नानी हाँ, मोर? नहीं जानन हम, और मोरे का तो कहाँ है मोर बेटा? वो हवे, वो है मेरे पास, मोर कर है। तोला तो दे, तो नाना के ला नहीं, डकरात नहीं, बंधावत नहीं। हमर घर में हवे। नहीं, वो तो मैं नाना फोटो तो मोर एम हवे, कंप्यूटर में लोड अभी दिखा दे। नहीं बंधा दे। हाँ, हाँ, बनवा देबो। काल देख टांग देबो, हमर नाना के है। तो नानी, नाना के। हाँ, वो हाँ। तो है, करही भगत में रहिस हे भाई हमार, हाँ। नौकरी में मास्टर है। हाँ। अभी हम पाले हैं। हाँ। तो नीरज दोनों गे रहेन गंगा मैया। तो मोला शरम लागे, दोनों भाई ते कैमरा वाले वाला भी चलती खड़े रहा। हाँ। और दीदी, मोर कान पकड़ के, हाँ। यही तक जाना से के, तो नाना बर धोती ली, हाँ। हमर बर साड़ी ले ले। अच्छा। हाँ। हाँ, निकाल दे, निकालेगा। हाँ। मैं जो किसी के थे, बैठा ली कुर्सी में। हाँ। नहीं जानते मैं शर्मावा, भैया खड़े थे। नहीं दीदी, आना, आना की लग पड़ गई है। वो फोटो अच्छा नहीं है इसके क्या? अब फुल बन कमरे में खींचा हूँ तो बेकार खींचा, आन दीदी, आन के लटपट फेर निकले, वो फुल बन कमीज के हवे। हाँ, हाँ। तब तक वो लगा के नहीं दूसरे बार है इसे, मुंह काला वाला निकल गया तो काम में रही था। हाँ, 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 तो बंधा भी तो भतीजा मन है। अच्छा, तो वो फोटो फूट गया तो एक ठो फोटो बंधाए है। हाँ, हाँ। अब गद्दी वहाँ मारे रही, तो हम घुमात हन। खाना ना कहीं खाए। ओकर ममा के बेटा मन का हत्या लगा दे, तरिया में पानी भरा के, तो एकदम डरावे। हाँ, हाँ। हाँ, पूरा के मन। तो बहुत सारे और बात नानी से करेंगे, अभी हमारे यहाँ रहेगी। आप लोग को ये वीडियो कैसा लगा हो, मेरे को बताइएगा जरूर कमेंट करके। अच्छा लगा हो तो लाइक करिएगा, मेरे चैनल में पहली बार आए हो तो सब्सक्राइब करिएगा। और नानी बहुत सारी बातें, पुरानी बातें हमारे नानी के साथ ताज़ा करेंगे और बहुत सारी कहानी, किस्सा हमारे नानी जानती है, बहुत पुरानी पुरानी बात को वो बताएंगे। ये भी एक जने गौंटनीन है, तो चार जगह आना जाना रहता था इनका उस समय और बहुत चलता था उस समय। अब तो सियाना हो गया तो लोग इनको जनता अभी कैसे हमारे भाई नहीं, हम लोग पूछा थे, हम भी कुछ जनता नहीं है। नहीं हो। नानी भतीजा मजाक करत है, नानी बड़ा मजाक में बहुत समझ था ना। तो मित्रों, ठीक है, वीडियो मैं यही समाप्त करता हूँ। आगे और वीडियो में आपको बताऊंगा हमारे नानी के बहुत सारे किस्से, नानी और मेरा किस्सा बताऊंगा। आज तुम्हारे भाई ना, ठीक है। जात बेटा। तो जगह जिला जीते हे ओमन हा। हाँ। आज गाड़ी बैठी। अच्छा, तो अच्छा। दिल्ली जाही, दिल्ली से नहीं, हाँ। जहाज में घूमही। हाँ, तो इनके एक जने भाई है, डोमन भारती जी है, वो बहुत बड़े नेता है और कांग्रेस के लीडर हैं और अच्छे जनपद सदस्य भी रहे और उपाध्यक्ष भी रहे, सरपंच भी बने और मतलब बहुत प्रतिष्ठित लोग हैं उधर। उस एरिया में जाएंगे तो आपको पता चलेगा कभी। तो मित्रों, यहीं पे ये वीडियो मैं समाप्त कर रहा हूँ और आगे और आपसे बातें होगी। Thank you, धन्यवाद।